मनु छाड़ दो ना, मनु छाड़ दो ना। मैं तुम दसना कर नहीं कर इंज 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 थोड़ा थोड़ा आगे लेके जा। हाँ हाँ ठीक है, थोड़ा आगे कर, थोड़ा आगे। की होया नहीं कीता की कीता मजाक ही है मेरा तो मजाक ही है बड़ी कार। हाँ दस यार तू पागल है की कीता मेरा मजाक है मेरा तेरा मजाक है। क्या की हरकत की थी तू हम तो यहाँ से गुजर रहे हैं, तुम दरमियान में होके खड़े हो, हमारा रास्ता है। तू पागल से नहीं का तुम मोटर लेके दे मैंने अभी चल तुमने मेरी गाड़ी गिरा दी है। पागल हो गए हैं दिमाग खराब है मैं की कीता जा रहे सब उठ पागल है प्यार है की है अरे एक कपड़े भाई ਤੁਸੀਂ ਸਾਈਡ ਤੇ ਹੋ ਕੇ ਟੂਰੋ, ਸਾਡਾ ਲੰਘਣ ਦਾ ਰਾਹ ਹੈ। ਆਂਦਾ ਤਰੀਕਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਸਾਡਾ ਲੰਘਣ ਦਾ ਰਾਹ ਹੈਗਾ। ਲੰਗਣ ਦਾ ਰਾਹ ਕੀ ਕਰਨਾ ਪਿਆ और मेरा दिमाग ना खराब कर। यार की करती पागल हो गया मेरा पुत्र समान जा रहा नहीं है वो वाली साइड तो तू सड़क जगह नहीं है ओ हेलो चल जा आगे हो। मेरा भरा उधर हो तू हो की करना पे है इधर गल सुन इधर आ हाँ की करना ते ओ की होया की है की पिया तू की कर रहे हैं इधर आ जरा इधर छड़ जरा नु इधर लेके आ जा मनु ते छड़ तेरे ते इधर आ तेरा डेरा मैं कड्डा। दस ना तेरा इधर आ रहा इधर इधर नस किधर रहा इधर वाले ओनू मार तू चल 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 भाई यार तुसी पागल है क्यों ਅਸੀਂ ਕੀ ਕੀਤਾ कर रही है ना दोनों ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਅਸੀਂ ਇੱਥੋਂ ਲੰਘਣਾ। नहीं मैं फोन कर रहे हैं ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਕੇ ਤੂੰ ਫੋਨ ਕਰਨਾ। दस के फोन करना है नजर रही है ना दोनों मेरी गल सुन ओ मेरी गल ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ। ओ यार तेरे सुन की आंदी ਕੀ ਹੋਇਆ यार दसा की होया बाहर आ बाहर आ जरा बाहर आ पागल नहीं है चल जरा तू ਕੀ ਹੋਇਆ ਕੀ ਹੈ चल चल ਵੇ ਵੇ ए ओ भाई राम नाल ए हेलो Body or an old man, poor man, bleeding with the eyes, gonna make you some peace someday. You got mud on your face, you big disgrace. Somebody better put you back into your place. ਸਾਈਡ ਤੇ ਹੋਏ
ਦਿਮਾਗ ਨਾ ਖਰਾਬ ਕਰੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦਾ ਨਹੀਂ ਤੇ ਕੀ ਕਰੇਗਾ ਕੀ? ਕੀ ਕਰੇਗਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਰੇਗਾ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂਗਾ ਕੀ ਕਰਾਂਗਾ? ਸਾਈਡ ਤੇ ਹੋ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਣਾ ਕਰ ਨਹੀਂ ਕਰ ਇੰਜ ਹਾਂ ਇੰਜ ਇੰਜ ਗੁੱਸਾ ਕੀ ਆ ਗਿਆ ਓਏ ਛੱਡ ਦੇ ਮੇਰੇ ਭਰਾ ਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਆ ਜਾ ਓਏ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੱਧਰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਮੈਂ ਨਾ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਨ ਵਾਲੇ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰਦੇ ਹੋ ਕੀ ਹੋਇਆ ਭਾਈ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਇੱਧਰ ਆ ਜਾ ਮੈਂ ਨਾ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰਦੇ ਨੇ ਇਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਮੈਂ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਗੁੱਸਾ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਵਾਲੀ ਪਰ ਨਾਲਾ ਟੋਂਗ भाई मजदूर लोगों को तंग नहीं करते ਕੀ ਹੋਇਆ ਵੀਰੇ ਇਹ ਡਿੱਗ ਪਈ हाँ यार ਪਾਗਲ ਹੈ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੀ ਹੋਇਆ ਜਰਾ ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਯਾਰ ਇੱਧਰ ਆ ਓਏ ਇਹ ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਹੈ ਸਾਡੇ ਘਰ ਕੰਮ ਕਰਦਾ ਰੇਜ ਲੁੱਦਣ ਆਇਆ ਇਹ ਛੱਡ ਦੀ ਛਾਤੇ ਲਾਜ ਕਰਾਓ ਜੀ ਪਾਗਲ ਇਨਸਾਨ ਦਾ ਆ ਪੁੱਠੀ ਚਲਾਈ ਜਾ ਰਹੇ ਇਹਨੂੰ ਚਲਾਈ अच्छा ਇਹਨੂੰ ਚਲਾ ओके ਚੱਲ ਆ ਨਜ਼ਰ ਨਾ ਇਹਨੂੰ ਤੇ ठीक है आई ਓ ਜਾਣਦੇ ਠੀਕ ਹੈ ਆਈ। ਕਰ ਦਿਓ ਮਾਫ ਆ ਯਾਰ, ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਖਾ ਲੇਗਾ ਤੂੰ। ਪਾਗਲ ਹੈ ਗਈ ਆ ਚੱਲ ਠੀਕ ਹੈ ਆਈ। ਰੇੜੀ ਚੁੱਕ ਰੇੜੀ ਚੁੱਕ ਉਹ ਭਾਈ ਚੱਲ ਜਾ ਮਾਫ ਕਰ